Hello everyone, good evening. आज Sunday रहे और हमनी के तो संडे में भी ड्यूटी छुट्टी नहीं है। फिलहाल मैं एखन हाँ ड्यूटी में और मन से आज একটা वीडियो शेयर करे चाहत हूँ मैं। आज एखन तो पूरा क्रिसमस के सीजन चलत है और हमदर गांव में पूरा कैरल, माने एकदम की बोले, हुसरी गायना। और हमनी आन आन बछर में तो हमनी हैंडल करत रही हुसरी मान के और एक बार हमनी के एकदम माने पूरा जवान गिला, माने एकदम बोले गेले एबार के हुसरी दलटा माने की होले অলপ हमनी से भी यंग, माने यंग, माने हमसे भी यंग सब एबार निकलहन। हानि के से उ सब के हेरिटा बहुत अच्छा लागत है। मैं आज वीडियो একটা पायरा काका একটা वीडियो भेजा रहे मोके और वीडियोटा में मैं देखा तो इतना अच्छा से নিজে ड्रेस अप करे, माने टीमटाके देख के बहुत मजा लागत है। माने एकदम सोचा तो किले बाहर जगह आई गेलो एकदम माने। और एबार के ढोलिया गिला बहुत माने हार्ड प्रो बांदा, माने किले कि उसब हमनी जखन छोट छोट रही ना, सेखान उसब माने एकदम पूरा ढोलिया ढोल में एकदम पूरा हेरी रहे, माने परफेक्ट। तो এখন फिर से सब माने हेरी करेन आरो ढोल ढोल बजाय के माने शुरू करेन, माने सब আর এখন হুসরি गाथेन आरो फिर से আর একবার। आगे भी करत रहन हमनी जखन छोट छोट रही। এখন हमनी যখন यंग হয়ে गेली তখন सब छोड़ दे रहन बीच में। तो हमनी এখন हमारे गांव में नहीं की तो फिर से सब आरो चालू करेन। माने वो सब ढोल मान के कितना अच्छा बजा थे, माने देख के इतना मजा लागत है, सुने के लिए भी ভাল लागत है और गान गीत गाथेन भी। বিশেষ করে তো মই ওদের ঢোল বাজা বহুত পছন্দ কারণ না, মানে যেসব ঢোল বাজাতেন যে একদম মানে সাঙ্গে সাঙ্গে একদম খাড়ি মান के गिराए ना, इतना ভাল लागेला सुने के लिए। हमनी एबार नाइकी बहुत मिस करत थी और की करबे, हमनी के यंग पूरा गैंगटा हमनी के नाइकन हमर गांव में जितना रही सब माने बाहर जगह जाई के काम करत है, के कहाँ जाए, के पढ़त है, माने क्यों नहीं हमर गांव में। तो ওদের ঢোল খাড়ি গিলা मेंटेन কিরকম কাयरेन, माने उधर ताल गिला किरकम मेंटेन कायरेन, तो एक बार देख के जरूर कमेंट करबा। कितना अच्छा बजाते माने एकदम। তো ওটাই আরো ভিডিওটাকে দেখা और लास्ट में कमेंट जरूर करबा, ভিডিওটা एंड तक देखबा आरो। আর যদি মোর পেজকে ফলো নাই করা, এরকম ভিডিও কারণে, নতুন নতুন আরও কন্টেন্ট ভিডিও কারণে পেজটাকে ফলো করে দেবা। ধন্যবাদ।